चाचो ट्रूह भंड। एक गरीब मिसकीन माण्हू जंहिंजो ज़मीन सां को बि तैल कोन हो, पाण गॾह गाॾो हलाईंदो हुयो ऐं गॾह गाॾे ते ढिंगर खणी घरनि खे लोढ़ो ॾींदो हुयो, जंहिंजा खेसि 100 रुपया मिलंदा हुआ या काठियूं करे खपाईंदो हुयो। उन गॾह गाॾे जी मज़दूरीअ मां संदसि घर जो चुल्हो ॿरंदो हुयो ऐं उनखां अलावा उन गॾह गाॾीअ मां पंहिंजे औलाद खे पढ़ायईं बि। संदसि हिकु नंढड़ो नवाबशाह ज़िले जे बहितरीन ॿारनि मां हिकु आहे, जंहिं स्कॉलरशिप जो इम्तिहान पास कयो ऐं कराचीअ में पढ़े थो। हस्बे मामूल मुताबिक़ अॼु बि सुबुह सां गॾह गाॾीअ ते ढिंगर खणी उतां गुज़रियो ऐं गोलीअ जो शिकार थियो। महर डिबाई।